जय हो अनंत भगवान की। तो मैं अनंत भगवान री कंथा हुणाऊं, जो सब मेरे भाई बंधुओं हुणियो और हुंकारा दियो। एन आ बड़ी ही एक पुरानी टेम रो विष्णु भगवान रो व्रत है। तो भगवान रा नाम तो हजारों अरबों नाम है। आ एक अनंत भगवान रे नाम रो व्रत, भादरुए री चांदनी चौदस रो अनंत रो व्रत, अनंत रे नाम रो व्रत रह्या करे। तो बहुत ही पहले री टेम रे मो व्रत रह्या करे। तो व्रत राखणे रो पाठ करो, भगवान री मूर्ति मेलो, एन जो अपने घर में चावल दूजा है, बंगो पाठ करो, एन एक पंचामृत जरूर बनानो, वो हर घर में दही, दूध और खांड, एन गंगा जल, घी और पंचामृत भोग लगाने वास्ते भगवान ने ओ बनावणो जरूरी है। बीहूं दूजे नंबर भगवान अनंत भगवान रो एक और डोरो आया करे, इने मोती एक 14 गोंठ आया करे, तो एक गोंठ हरेक नहीं दे सके, जको जानकार है अनंत री गोंठ दे सके, वो ही दे सके। तो ओ डोरो भी बटणो जरूरी है। अनंत भगवान रो व्रत राखे बीने ओ डोरो। तो अनंत भगवान रो साल में एक ही व्रत आवे, चांदनी भादरुए री चौदस रो अनंत भगवान रो व्रत। तो अब भाइयों, मैं अनंत भगवान री कंथा शुरू करूँ। सब मेरे भाई बंधुओं प्रेम हुणियो, और आगे ही हुणाइयो। बहुत महत्वपूर्ण व्रत है, भगवान विष्णु रो व्रत है। और विष्णु भगवान रा हजारों नाम है, हजारों नामों व्रत राखे जे। तो भगवान ओ पहले री टेम रे मो स्वर्ग रे मोई इंद्र री पुरियों, देव भगवान री पुरियों राखती। तो एक टेम में समय में पांडुओं ने वनवास मिल्यो। एर बी टेम रे मो पांडु वनवास में हा, तो वेद व्यास जी पांडुओं मिलण ने गया। बिन टेम रे मो पांडुए जेड़ी आपरी श्रद्धा आरू सेवा कीवी मुनि देव री। एर मुनि देव रवाना होण ढूका, युधिष्ठिर हाथ जोड़ एर मुनि देव रे आगे ऊबा रह्या। हे मुनि देव, आप मोने कोई एड़ो उपाय बतावो, जो एड़ो कोई व्रत बतावो। युधिष्ठिर को कहा, एक व्रत है, जो उस व्रत का नाम है अनंत। 12 महीनों में भादरुए री चांदनी चौदस री आवे। बी व्रत रो व्रत राख एन भगवान री पूजा पाठ करे, पंचामृत बनावे और भाग बांटे। एन भगवान री एक पहली स्वर्ग रे मो अनंत रो व्रत हो, और पृथ्वी माथे कीकर आयो। आ एक पहले रे युग री बात है, जको वेद व्यास जी कह्यो, मैं युधिष्ठिर ने तने सुणाऊं, जको तू सावधान होकर हुणी। पहले री टेम रे मो एक ब्राह्मण देवता हा, राजा का ब्राह्मण हा, बीरे दो लड़कियों ही। तो दो लड़कियों बड़ी हुई, ब्याव रे योग्य हुई, एर ब्राह्मण ने कोडे धन धान्य री कोई कमी नहीं। तो बिन ब्राह्मण ने लड़कियों ने पूछ्यो, भाई आप कर्मी हो क्यों बाप कर्मी हो? जरा मोटोड़ी तो कह्यो, हूँ तो पिताजी बाप कर्मी हूँ, मेरो कर्म तो थारे लारे ही है। एर चोटकी कह्यो, हे पिताजी, कर्म तो आपरो ही आडो आवे, पिता रो कर्म कित आडो आवे? कर्म तो जेड़ा अपना आपरा किया है, बे कर्म ही अपने हरे मनुष्य ने भोगना पड़े। एर पिता देव ने बड़ी री आई री, हा तो घणा ही ब्राह्मण देवता, परंतु बड़ो क्रोध आयो लड़की माथे। अब इस लड़की रो कर्म देखूं, एर इने एड़ी जगह परणाऊं, जको न तो कोई घर रो पतो होवे, नी कोई ठिकाणो होवे, एड़ी जगह इने परणाऊं। ब्राह्मण देवता एर बी लड़की रे, दूजोड़ी लड़की ने तो बड़े ठिकाणे राज घरोणे रो ब्राह्मण हो, बिने घरे हगपण कर दियो। एर अब चोटकी रो हगपण करने उने उने फिरिया। एक राजा रे रजवाड़े में गया है, तो एक 17-18 बर रो सोरो टुगड़िया चारे गांव रा, बिने पूछ्यो, कुण है तू भाई? तो के हूँ ब्राह्मण हूँ। तो के तेरे माता पिता कुण है? तो के मेरे माता पिता गुजर गया है। तो तेरो घर किते? मेरो घर ठिकाणो कहीं है कोनी। अर गोम रा टोकड़िया चारूं एन बारी माथे हरेक घर जूं आथण रो रोटी जिमाई दे, एन जो बणे बेती हूतो। अर ब्राह्मण देवता देखियो, ओई हूँ बढ़िया तो होई के, अब लड़की रो आप करमी आलो करम देखो, जो इंगे लारे परणावो, नी तो इंगो घर रो ठिकाणो है, नी कोई इंगे देण आलो है, एन अच्छी बात है, अपने इंगो ही हमको ना कर दे। गोम रे मो गया, तो मोटा सेठिया बोने जान कह्यो, भाई वो थारे एक गायों रो गाळियो है, ए ब्राह्मण जाति रो है, इने हूँ मेरी लड़की परणाओ। तो बोने कह्यो, धन भाग धन घड़ी, आप इने लड़की दो हो तो मैं जोन परणा बना लिया। अर भाई वो हाँ वो दे, एन ब्राह्मण देवता तो पिताजी पासा गया परा, ब्याव री तैयारियों करे, अर दूजो री छोरी लड़की रो ई लगन दे काढे। अब उनो बोने बिराट दूजी कर, एन लड़के ने बींद बणा, एन बहुत अच्छी तरह कपड़ा, कणी कपड़ा दिया, कणी के खाणो दियो, एन अच्छी तरह वो जोन बणा दी है। तो बी दिन वो नेतो लियो सहयोग रे वास्ते, और कणी 2 रुपया दिया, कणी 5 दिया, अर इंगे सहयोग हो जे, तो इनकी जोन परणीजन पासी आवे रो और इनके घरे बींदणी आवे री, री झूंपड़ी मड़ी। तो बो नेतो दूजो लियो अर जोन री तैयारी कीवी, तो बोने हैंगी गांव रा बड़ा बड़ा आदमियां बोने सहयोग कियो, अर लड़के री जोन बणा परी ब्राह्मण ने घरे ले गया। तो दो ही लड़कियों रो ब्याव कर दियो है, एन हागली विदा करे। बिन टेम रे मो वी मोटोड़ी लड़की ने तो बहुत बड़ो दस दायजो दियो है। एन ई रे बे दस दायजा चरियो तोंबेड़ा बोरे मो किए मिठाई दूजी भरिया करे। बिन जगह इंगे बे गायों रा हुकोड़ा सोना जका बा बैठी आंखें देखे है। एन तोंबेड़ो रे मो चरियो रे मो बे सोना भर माथे घरणा बांध दिया। अब आ लड़की बैठी देखे है, हे भगवान तेरी माया, अर तेरी आ केड़ी कुदरत है। अब की है बिंगो मतलब आगे जोनो आती, लंबी भाव आती, बिचाले विश्राम करती तो कदी वो नाश्तो पानी करती। तो हमें जोनो दोनों ने विदा कर दी है, उन्हें भी नहीं विदा कर दी है। अर वो ब्राह्मण नो लड़को जके रे घर बार तो हो कोनी, एन बोने गांव वाले बिराट करन जोन लेन आया, एन पासा रवाना होया है। एक तलाई आई है, अर हमें इन जगह के घोड़ा ऊंट कोडे हा उन्हें पानी पावो, एन इन जगह विश्राम करो और नाश्ता पानी करो। तो बिन जगह विश्राम पानी करन रुका है। बिन टेम रे मो बिन लड़की ने ठा हो के भाई हमें तो जिए में सार कहीं है कोनी। अर ए ई घड़ी ए तोंबेड़ा चरियो खोली और मो सोना निकली। अर यूं करते तो मुई भली। तो बिन जगह पर लड़की पाल ही, अर बी पाल चढ़ी। तो वे जोनिये देखियो भाई, पेशाब दूजो करण ने दे, तो कुण निंगे राखे? अर बा पाल धके बड़ी झाड़ियों ही, अर मोटा मोटा बरखत हा, बड़ रा, पीपलियों रा, आंब रा, अर बोरे मो मिनख गुण बणे। अर बा बोंगी तरफ गी, तो सात लुगाइयों बैठी बड़ रे नीचे बात करे। अणतरो दिन हो बिन दिन चौदस, एन बे बात संपूर्ण कर, एन भाग बोटन ढूकी, तो बा बोरे कोडे गी कोनी, बड़ रे लारले पाए लुकन ऊभी रही। तो बिन जगह बोने भाग बांटनो कियो हरू तो हदा बेचे, जना पूरी जिती होवे बितो होया करे, आज एक जने रो भाग बद गयो। जना बे तो भगवान री पुरियो ही, भाई एनी जगह कोई एक मानखो भळे। जना उन्हें निंगे दीवी, बा स्त्री ऊभी, तुरत रा कोंकण डोरड़ा बांधोड़ा, मेहंदी लगायोड़ी। अर पूछ्यो, भाई तू कुण है? अर ए रिंद रुई रे मो क्यों आई है? अर एन जगह सी सीतरा खाजी, तू क्यों आई है? जना बिन आपरी जकी कंथा ही बा वार्ता हुणाई। अर इयो मेरे बदन दायजे रे मो मेरी माँ बाप ने मेरे तोंबेड़ो में सोना भरिया है। एन हमें ये जोनी है, जगह खोली, जना मो सोना निकली। यूं करते तो हूँ मुई भली हूँ, हूँ मरण कारणे आई। तो भाई तू मर मती, अर तू अनंत भगवान रो व्रत झाल ले, अर अनंत भगवान कारी मो तोंबेड़ो रे मो तेरे लाडू जलेबी और सतीश भोजन कर देई, एन तेरे ओ डोरो है, जको तेरे हाथ रे में बांधो, और डोरो बांध आज ही तू प्रतिज्ञा कर ले, हूँ 14 साल तक ओ व्रत, अनंत भगवान रो व्रत राखूं, एन दियो करूं, एन ओ भगवान रो पंचामृत बनाऊं, भाग बांटूं, एर भगवान मने जो अने तूठवान होवे, बेड़ो भगवान मने ही तूठवान होवे। बो बने भगवान री पुरिया ही, बिने जो विधि ही, बा विधि बतलाई, एन बो डोरो बांध हाथ रे दियो। डोरो बांध दियो, एन बीने बो भाग दिखाड़ दियो, एन हमें तू जा परी भादरुए री हर चांदनी चौदस रो तू व्रत राख ली, दियो करी, एन भगवान री मूर्ति जेड़ी तने मिले, एर आगे मूर्ति होती कोनी तो माटी री भगवान री मूर्ति बनाता, एन मूर्ति मेल, एन तू जेड़ी ते हूँ पूजा होवे जेड़ी करी। तो भगवान री कृपा हूँ एर पासी पाळ चढ़ी है, बुने बुने तोंबेड़ा खोलिया है, तो बे सतीश भोजन जेड़ा चाहिए, जेड़ा मन पसंद रा, एर भोजन बोरे मुंह निकलिया। एर बा लड़की तो असुंभे में रहगी, हे भगवान, आगे बारंबार नमस्कार करे, हे भगवान, आज मने तूठवान होया हो, एड़ा ही हदाई होता रहियो। एन हर मनुष्य जो आपरो वो व्रत राखे, बिने ही तूठवान होई। तो बा लड़की जान पासी बेगी, बिने ही वो भोजन घात्यो, एर बिन तो करियो तो नी कियो तो, एर बे है नी जीम जूठन ने बखाण किया, एड़ो भोजन तो कदी देखियो ही कोनी। तो वो तो भगवान री कुदरत तो बनोड़ो, तो कमी क्यों ही कोई हर भगवान री इच्छा हूँ मिठाइयों बनोड़ी, एर भाई बे जोन रवानी होय। जोन बा गांव रे मो गी परी, एर किंगे ही मोटे हेठिया रे घरे बदान लियो रो, एन हमें तो भाई रे तू तेरे जा टोगड़िया चार, एन हदाड़ो हागी कोम हंभाळ। जेना बिन ब्राह्मणी पूछ्यो, कह्यो अपने कोई ठिकाणो झूंपड़ी दूजी है? तो के कहीं कोई ठिकाणो नहीं है। तो हमें तू अने गांव रो ने यूं कह, मने के झूंपड़ी मांडण ने जिगिया दो के। जेना गांव रे ने कह्यो, मने एक झूंपड़ी मांडण ने, मेरे हमें हूँ लुगाई लियायो, तो मने घर मांडण ने जगह दो। जेना गांव रे मो जित जिगिया ही, बा कह्यो, तू जिगिया तेरे ढोणी मांड, ते हूँ मंडे जेड़ी। तो उने जेड़ो रीति ही कबाड़ो होतो नी, तो ही तो बिन मांग सांग अन एक झोंपड़ी तैयार करी। तो हरेक ही ब्राह्मण ने दिखाड़ दियो। पछे भी ब्राह्मण ने ब्राह्मणी कह्यो, हमें मांगणो के टोगड़िया नी चारणा है, हमें तू एक सेठिये रे घरे जा, बीने के मने खड़िये रो एक कपड़ो दो। गयो हेठ रे घरे, एर आज मने एक आप खड़िये रे दान करो और खड़िये रो कपड़ो दो। तो हेठे खड़िये रो कपड़ो दिखाड़ दियो। दूजोड़े हेठ कोड़े गयो, आज आप टीपणे रो दान करो, मने टीपणो दो। तो वो कहीं नी जोणे हो टोगड़िया चारण आलो, पण भगवान रे अनंत भगवान विष्णु भगवान री कृपा हूँ वो टीपणो ही देखणो ही गयो। एन गांव रे मो मांगतो तो बीने खड़ियो दुड कर लेना तो आथनी 50 किला बाजरी, एर जको सामान चाहिए तो वो लेना। एर यूं करते करते कोई मोरत पुछावे तो एड़ो बिंगे दियोड़ो मोरत एड़ो सही निकले जको करोड़पति बना दे। तो एड़ी बिंगी गांव रे मो उपमा होण लागी के भाई फलाणो भोळियो टोगड़िया चारण आलो एड़ो मोरत दे जको जेड़ो भगवान जोणे दियो है। एर भाई एड़ो वो पंडित इतना दिन में तो जोणे ही हुआ नहीं। तो अब पहाड़ है जका पंडितों रा घर हा, एर पहली राजाओं रे मान्यता हा, बोरी कमाई मोड़ी पड़न ढूकी, एर बीने राजा ही बीने बुलाणो शुरू कर दियो। तो बने देखियो, ओ काल रे दिन टोगड़िया चारतो, एर आज आपो ही धके बट गयो है, एन महल बनाना शुरू कर दिया है, एर कहीं न कहीं इंगे घरे कोई कारण है। तो बने ब्राह्मणे लुगाइयों ने हिकाई, थे जो इंगे घरे कोई लुगाई नेम धर्म करे है, और बिनो जान पतो लगाओ। तो बने लुगाइये गी पूछ्यो, बाई, तू के करे है? पहली तो भूख मरता, एर आज री टेम रे में तो थारे कोई कमी नहीं है। तो बिन है नी आपरी लुगाई के नी बेट रे मो बात नी खटे, एन हेंग वार्ता हुणा दी, एन हूँ अड़द भगवान रो व्रत करूँ, एर ईरे कारणे भगवान री कृपा है, एर भगवान तूठवान होया है, बीरे कारण म्हारे आ है नी माया भेळी हुई। तो भगवान री हूँ एवो एक अणत रो डोरो बटूं, एन एक दियो करूं, एन ओ पंचामृत बणाऊं, एन ओ भगवान रे भोग लगाऊं, एन भगवान री मूर्ति। एर बाद जान पासी लुगाई हुणाई ब्राह्मणों ने, एन बणे ब्राह्मण ने कह्यो, आ तो जोर है के आपस में लड़ाण रो बहुत ही बढ़िया। एर दूसरे दिन वो महाराज गाँव रे मों राजा आवे हो, एर मार्ग माथे बाडा जान फिरिया। दूसरे दिन अणत रो व्रत, एर बीने जान कह्यो रे के तेरे लुगाई है नी आ जादूगारी डाकण है, तने इंगे वश में कियोड़ो है, तने इंगे गोंठियो रे में बंधोड़ो है। तो के ना, मेरी लुगाई सती है। तो के नी माने तो हारे लुकन देख लई। गोंठियो दियोड़ो एक डोरो होई, दियो करी, एन धूप ध्यान करी, एन बो तू डोरो देख लई, बी डोरे रे मो तने गोंठियो रे मो बांधोड़ो है, एन इंगे वश में कियोड़ो है, इंगो कहणो नी कियो, जके दिना तने खत्म कर दे। ए बी ब्राह्मण रे तो एड़ी हिये लागी। दूजोड़े दिन वो तो लुकन ऊभो रह गयो। दूजोड़े दिन अनंत भगवान रो व्रत हो, एर अनंत भगवान रो व्रत कियो जना बेटे तो हेंग दियो कियो, पाठ कियो, वो डोरो बटियो, ए पंचामृत बणायो, हेंग करन रह्यो, वो कूदियो जो वो डोरो ले परो ठिये रवाना। बण डोरो है जी वो अध बळियो होयो जो ही बामणी बाके रे मो ढाळ लियो, ए जा रे नी मुंडे उखलियो, जा रे कोडिया मेरो भगवान ने बाळ। एर बी बामण ने तो पूरे शरीर में कोढ उपड़ गई, एर जिग्या जिग्या रस्सी फूट गई, एर पूरो शरीर ही कोढ हो गई। हमें वो रड़े रे के मेरे ही कोई उपाय बता मने, जना कहो तो मैं, थे मेरा पति देव हा, पण थे भगवान ने मेरे ने बाळियो बी टेम रे मैं उखल गयो। एर अब पाछो बाळणो तो मेरे हाथ री बात है कोई नी। तो इरे मो एक आ विधि भी है भगवान रो की नहीं, ओ डोरो कीकर भी कर, एन थोड़ो बटन कीकर ही भगवान, मतलब मिनख पेट में ढाळ ले, तो बीने मतलब कोई हूतक, दूजो, तीजो, कोई भी नेम नी राखणो पड़े। मतलब वो कहीं बीने लागे कोनी। और डोरो कीकर भी करन, मतलब पेट रे मो ढाळ ले, कीकर ही थोड़ो बटे, एन कीकर ही चिबड़ परो ढाळ ले तो बीने कोई हूतक दूजे रो बीने लागे नी। तो बिन कह्यो, हमें दूजी विधि तो कहीं है कोनी, हमें आप एक प्रतिज्ञा लो री, एनी उत्तर दिशा में रवाना हो ज्यो, जित्ती मने भगवान अनंत भगवान मिली, जिना ही हूँ पासो बळूं, मेरे शरीर री कोढ झाड़ी, एर बी हूँ पहली हूँ पासो जीवतो घरे बळूं कोई नी। एर बिन ब्राह्मण देवता बिन बामणी थोड़ो घणो भोजन वोजन बणा दियो, पाणी वाणी, एर उत्तर दिशा ने रवाना हो गयो। बिन बहते बहते 4 महीना, 6 महीना होया, ए रवानो होयो। बी टेम रे मो रवानो होयो, मार्ग रे मो एक हांड ऊभी, हाथ थम बटारी रे माथे, एन गळे रे दो पुड़िया बांधोड़ा, एन कोई आवे तो कोई काठा बांधे, कोई खोलन बीने ले जे, आ परोटण ने ले जे, कोई नी। एर बिन कह्यो, महाराज, आप आज हजूर पधारिया हो? तो के हूँ तो भाई भगवान हूँ मिलण ने जूं। तो के महाराज, एक मेरो ही संदेश पूछता आयो, हूँ एड़ी माती मताली, एर मिनख दूजा हांडियो रे लारे हळ खड़े परोटे, एर कुटल नोखे आप राखे, मेरो नी तो कोई धणी है, नी कोई धोरी है, एने घरटी रा पुड़िया है, कोई आवे जको काठा बांधे के दीजे, कोई और डोरियो बड़ी सुलोड़ी होवे तो नोई ले बड़ी बांधे, पण खोल ले जाण नी कोई बात ही करे कोई। ईरो कारण महाराज थाने भगवान मिले तो ओई मेरो ही पूछता आइयो। तो के भाई भगवान मिलिया तो पूछिया। बुआ गया, बुआ गया, धके गया। एर जना एक दो बोरटियों ही, जकी आपस रे मोई अणु जोड़ी, एन बोरियों लटा लूं बोयोड़ी, एन बोंगा बोरियों रे कोई चिड़ियो ही चोंच दे कोई। एर वे बोरटियों बोली, हे महात्मा ब्राह्मण देवता, आप इधर पधारिया हो, शरीर में कोढ होयोड़ी। भाई, मैंने हुण्यो है कि ई उत्तर दिशा ने भगवान रहे, एर हूँ तो भगवान हूँ मिलण ने जूं। तो बोणे बोरटिये कह्यो, म्हारो ही पूछता आयो। ए मैं बोरिया है, म्हारो कोई जीव जंतु बोरिये ने टोंस दे नी। एर ए आपस में मेळू जुड़ी ऊभी हो। एर नी कोई म्हारी बोरटी के बड़े जीव जंतु ही खे। तो के भाई भगवान मिलियो तो हूँ पूछ। धके गया, दो नाडी भरोड़ी, एर बिचाले एक पाळ, एक उने नाडी, एक उने नाडी, दो ही पाणी हूँ हेब थे भरोड़ी, पण कोई चिड़ियो ही चोंच डबोवे कोई नी। बड़े महाराज गयो, एर महाराज ने पूछ्यो, आप ब्राह्मण देवता आज इधर पधारिया हो? तो के भाई हूँ भगवान ने मिलण ने जूं। तो के हे महाराज, म्हारो ही एक संदेश पूछता आयो। एर म्हारे मैं नाडियो हूँ, पाणी हूँ भरोड़ी पड़ी हूँ, पण म्हारे नाडी रे पाणी में चिड़ियो ही चोंच डबोवे कोई नी। इनो कारण ही महाराज पूछता। तो के भगवान मिलिया तो थारो ही पूछतो जरूर। बीहू धके गया, एर जना एक घोड़ो हो जको पड़्यो हनानाट करे, होड़े हिणगार कियोड़ा, एर माथे काठी बांधोड़ी, एर बीहो नी तो कोई धणी बणे है, नी धोरी बणे है, रेत रोई में पड़्यो हनानाट करे। बिण घोड़े जाता देखिया, महाराज ने पूछ्यो, हे महाराज, आप इधर हूँ सिधारिया हो? तो के भाई, हूँ तो भगवान हूँ मिलण ने जूं। तो के महाराज, थोड़ो संदेश मेरो ही भगवान मिले तो पूछता आयो। तो के भाई, भगवान मिले तो तेरो ही पूछ ले। तो के महाराज, हूँ वो घोड़ो 25 साल जोध जवान, एर मेरो कोई धणी बणे कोई नी। मेरे होड़े हिणगार कियोड़ा, काठी बांधोड़ी, एर मेरो कोई माथे सवार चढ़े कोई नी। हूँ रिंद रुई रो में पड़्यो फिरूं, एर हनानाट करूं, एर मेरो धणी कोई बणे कोई नी। इनो कारण महाराज पूछता। तो के भाई, तेरो ही कारण भगवान मिलिया तो पूछ ले। धके गया, एक मोटो बड़ आयो, एर बी बड़ रे नीचे एक नाग रह्यो, जको कट कट न हमें तो हाथ एक रह्यो। ए बो बी बड़ रे नीचे जान ब्राह्मण बैठो, जना नाग देवता बोलिया, हे महाराज, आप आज इधर सिधारिया हो, शरीर कोढू होयोड़ो। तो के भाई, इण दिशा ने भगवान कहे, एर भगवान रहे है, जो हूँ तो भगवान ने मिलण ने जूं। हे महाराज, मेरो ही पूछियो, कई बर हो गया, हूँ कई योजन लंबो हो, एर ई बड़ हूँ नी तो मैं हूँ सेटी जाईजे, एर नी मेरी मुक्ति होवे। तो कट कट न हमें थोड़कियो रह्यो हूँ, एर नी मेरी मुक्ति होवे, मेरो ही कारण पूछता आई। के भाई, भगवान मिलियो तो तेरो ही कारण पूछ ले। बेहू धके गयो न आडी नदी आई है, एर नदी रे मो एक मगरमच्छ हो, जको बीने काळजे में लाय लागोड़ी, होय बड़ू, होय बड़ू। एकर बो बाहर निकले, एकर जल रे मो पड़े, जल रे मो पड़े तो ही बीने बे बुइयों ही बड़े, बाहर निकले तो ही बो। एर बिन देखियो महाराज ने, महाराज ने कह्यो, रे आप आज इधर सिधारिया हो? तो के भाई, हूँ तो ये भगवान ने मिलण ने जूं। तो बिन मगरमच्छ कह्यो के हूँ ई नदी थोने पार कर देऊं, पण मेरो ही पूछता आयो, मेरे आ काळजे रे मो जलन है, जकी पाणी में रहूं तो ही जलूं, बाहर आऊं तो ही जलूं, एर आ मेरी मो आग लागोड़ी है, आ जलन मिटे कोई नी। तो के भाई, भगवान मिलिया तो तेरो ही पूछ आ। एर बिन भगवान ने ब्राह्मण देवता ने नदी पार कर दिया। एर हमें ब्राह्मण देवता थक गया है, एन पूरा पूरा ही थक गया है। एन हमें तो घड़ी बेहोश होवे, हेठा पड़े, एन एड़ी स्थिति आई। तो एक धके बूढ़ो ब्राह्मण जको पड़्यो आडो, एन गिरणो करे। हमें कुण? भगवान आप खुद बड़ो रूप बिड़ायो है। एन इने होड़े पूछ्यो, रे तू कुण है, इधर उधर? तो के हूँ भगवान हूँ मिलण ने जूं। तो के हूँ तियाली जूं एक 5 बर रो होना फिरण ढूको हूँ। हमें एता आखिर में पग थकिया हेठो पड़्यो हूँ। भगवान के ती मिलण वाला है कोई नी। मेरो कहणो करे तो इथो ही पासो जा। तो के भलो ही थोड़ी ज्यूं पड़ूं तो जके दिन पड़ जाए हूँ, पण हूँ पासो जूं कोई नी। बेहू धके बड़े बेरगो भगवान एड़ो बे बना पर आन मार्ग रे माथे आडा पड़्या। अरे बीने कह्यो रे तू हिदर ऊं जे? तो के हूँ भगवान हूँ मिलण ने जूं। मेरो कहणो करे तो हूँ कदे ही फिरण ढूको हो। ई पूरी चारूं खूंट में फिर गयो, भगवान कदी मिलिया कोई नी। अर मेरो कहणो करे तो तू ही पासो ला। बिण कह्यो भाई हूँ तो पासो जूं करूँ हूँ कोनी, खत्म हो जाऊँ तो हो जाऊँ, अर भगवान मिलिया तो पासो जाऊँ, नी तो पासो जूं कोई नी। हमें भगवान देखियो इण हठ पकड़ ली। अर भगवान धके आन हाजिर होया के भगवान कहे जको हूँ ही हूँ, अर अब तू मांग। जना बो बिण जग्या हूँ रवानो होयो, जना बिण आपरी पत्नी ने पूछ्यो के भगवान मिली जना हूँ ओळखूं कीकर? जना के भाई चार हाथ होई भगवान रे, शंख हाथ में होई, चक्र हाथ में होई, एक हाथ में कमल फूल होई, तो हमज लियो विष्णु भगवान है। तो के भगवान रे चार हाथ है, एन चक्र हाथ में, ए शंख हाथ में, तो भगवान आपरो वो रूप बणा लियो, बिण कह्यो जड़ो, अर जना पगे पड़्यो, बींगे एकदम शरीर कंचन रो हो गयो, कोढ़ झड़गी, अर बीने कह्यो ते जको अन्याय कियो, बींगो तू दंड भुगत चुको है, अब तू पासो जा परो, अर तेरे कोई बात री कमी रे कोई नी। अर पासो जा नी ऊं धके अनंत भगवान रो भक्ति करी और अनंत भगवान रो व्रत राखी। तो के महाराज मने कई मिनख मिलिया बिचाले मार्ग रे मो, अर बोरो ही प्रश्न मने पूछणो है, आप बताओ। तो के बोल के मिलियो? तो के पहली पहली एक हांडी जकी रे घरटी रा पुड़िया बांधोड़ा हा गले रे, जकी रो धणी धोरी कोनी बिणे नी है, एन बे पुड़िया जे खोलता होवे तो कोई आवे तो कोई काठा बांध। तो के भाई बींगी गांव रे गुंदरे पहल के जन्म में ढोणी ही, एन बींगे घर में घरटी ही, बिण कीने आटो पीण दियो कोई नी। जको बींगा घरे आयो, जको बाहर निकल के कह्यो के तू तेरे गले रे बांध ले। वो भाई हेंगो री, जके री बात शब्द निकल्यो, ई भोम रे मो बा बीरो कोढ़ पूरीजे, बा घरटी बींगे गले रे बांधोड़ी है। ए बे पुड़िया में तू खोल देई, एन पुठी में दे थापी ले जाई तेरे आई को। महाराज बीं ऊं धके आयो जना दो बोरटियों ही, आपस में अड़ू जोड़ी, अर बोरा बोरिया है जका कोई चिड़ियो ही सांस डबोवे कोई नहीं। तो के भाई पहल के जन्म में बे देरोणी जेठोणी ही, बोंगे घरे धीणो हो, अर नी तो बे कीने चा गाती कोबरी, एन बे आपस रे मो हर हमेशी चोटियों झालोड़ी राखता, एक दूजी लड़ती, एन बण कदी झिड़के री चा कीने घाती कोई नी। बी कारणे बोरो कोढ़ पूरीजे है, अर बारू पड़ी मरे है, अर बोरो बोरियो कोई खे कोई नी। अर हमें तू यो करी, बोरी बे अड़ू जोड़ी है, बे दो लटी है, जकी बे खोल देई, तो बे भगवान री है, दो बोरटियों आई लटी खोल देई, एन धूणी दे परी दो बोरिया है, जका तू बाके में नाख लेई, बोरी मुक्ति होय जे। हे महाराज, बीं ऊं धके दो नाडियों है पाणी ऊं भरीजोड़ी, अर बोरो कोई पाणी चिड़ियो ही सांस दे कोई नी। तो के भाई बोरी गांव रे गुंदरे ढोणी ही, अर बोरे घरे पाणी हो, पण बणे कोई बेते ने आते ने कदी पाणी पायो कोई नी। जना बोरे हर आदमी री फिटकार लागी, अर हमके जन्म में बणी नाडियों, अर हमें पाणी ऊं भरोड़ी हेब सेब पड़ी है, एन चिड़ियो ही सांस डबोवे कोनी। अर तू यो करी बोंगे बिचाले बा पाळ है, जकी बा एकल मेकल कर देई, अर बोंगे हेंगी जीव जंतु पीण ढूक जी, चार धोबा भरन तू पी लेई, अर हेंगी जीव जंतु पीण, बोरो ही कल्याण होय जाई। तो के महाराज बीं ऊं धके आयो जना एक घोड़ो ऊभो, अर माथे होळे हिणगार कियोड़ा, अर घोड़ो हणाहणाट करे, अर बींगी कोई सवारी करे कोई नी। तो के भाई पहल के बींगे मो युद्ध रे मो बो घोड़ो हो, जको लड़ाई होण ढूकी, जना बीस बो पाछो मुड़ गयो युद्ध में, अर माथे सवार हो जके ने मार दियो शत्रुए, एन बीने बो श्राप लाग्यो के आज आईने तेरे माथे कोई चढ़े कोई नी। तो बीरे माथे तो दे थापी, एन चढ़ जाई तेरे आई को। अर बो बींगो हमें श्राप उतर गयो। महाराज बीं ऊं धके आयो जणा एक बड़ हो, बड़ रे नीचे एक नाग हो। अर वो नाग के, मैं ई बड़ हूं नी तो मैं अळगो जाईजे। अर नी मेरी मुक्ति होवे। कई बर बीत गया है, अर कई युग बीत गया है, मैं तो कट कट जिंदगी हो रह्यो हूँ, अर मेरो ही कोई पूछतो आए। तो के भाई, पहली बीं रे घरे कोडे हो घणो हारो धन, अर जको बीं बड़ रे नीचे बुरूड़ो है, कोई गाड़ियां भरी जाए तो हीरा, मोती, होना, चांदी, वो धन रे बीं रुखाळो बैठो है। तू यूं करी बे धनड़ो काढ ले जाई, बीं री होजी मुक्ति, बीं री तू कर दे गति, वो धन आई रो तेरे को। महाराज बीं ऊं धके एक नाडी नदी आई, बीं नदी रे मों एक मगरमच्छ हो, जको बो वींगे शरीर रे मों जळण ही जळण रे, पाणी में रे तो ही जळण, अन बाहर निकळे तो ही जळण। वो बहुत ही विद्वान हो, अर सब शास्त्र जाणकार हो, 14 वेद रो, चारूं वेद रो जाणकार हो, पूरे शास्त्रों रो जाणकार हो, पण बिण कीं ने एक ही शब्द पूछ्यो तो हुणायो कोई नी। बा विद्या री जळण है। देखो, बीने कई दो आखर तने हुणाई दे, बा पूरी पूरी विद्या आई री तेरे मों, अन बीं री मुक्ति होय जी। तो भाई आई कोई विद्या नी हुणावे है, अन जो जाणे है, तो ओ ही बहुत बड़ो एक पाप है। अर अगले भो रे मों बींगे बा शरीर में जळण रही। क्यों जाणने हुणाने हूँ कोई कम तो विद्या होवे कोनी, हुणाने हूँ तो मतलब आगले रो ही कल्याण होवे और बींगो ही कल्याण होवे। परंतु कई कई एड़ा है जो हूँ हुणाऊँ कोनी, पण हुणाने हूँ चौगणी होया करे। अर तू विद्वान हो जी, इस संसार में कोई भी विद्वान होवे कोनी। अर हमें तू जा परो पासो। हमें बिण जिग्या हूँ होयो रवानो। अर पहलो ही पहलो बीं मगरमच्छ रो कल्याण कियो। अर बिण चार अक्षर में वेद रा हुणाया, वो पूरो विद्वान हो गयो। अन बीं मगरमच्छ री होगी मुक्ति, अन बीं गति कर। धके आयो, जणा बीं बड़ रे नीचे बीं नाग रो वो धनड़ो खोद परो ने काढ लियो, अन बीं नाग देव री मुक्ति होयगी। अर वो धन ले लियो रो भेळो, धके गयो घोड़े रे दे थापी, बीने कह्यो, भाई तू रण रे मों शत्रुओं रे हमें आया। धके आई घोड़ी, अन घोड़ी रे पीठ रे माथे दी थापी, अन वो चढ़ गयो माथे, अन वो धनड़ो ही घोड़ी माथे बांध लियो। अर धके गयो जणा बे आई नाडियो, बोने कह्यो, भाई थे अगे गांव रे गूंदरे, थारे मटकियों ठाडो पाणी होतो, अर थे कीं ने पाणी पायो कोनी, ई कारणे थारो पाणी कुणी पिए कोनी, पण हमें थारी हूँ मुक्ति कर दूं। तो बिण नाडियो री मुक्ति कर दीवी। अन नाडियो री मुक्ति कर दी, करा दी। पछे वो नाडियो री मुक्ति करन गयो परो घरे, अन घरे लुगाई बधान लियो, अन बीं हूँ पछे बोने हर अणत रो व्रत राखियो। अर आई पृथ्वी रे माथे आई, वेद व्यास जी राजा युधिष्ठिर ने हुणाई, अर बीं हूँ ऊपर की तकड़ी करणी होवे तो मतलब 14 महीनों में चांदणी चौदस राख अन 14 महीनों में ऊजम सके। आ भी विधि है। और 14 महीनों में अनंत भगवान प्रसन्न होय जे। तो भाई अब अनंत भगवान रे भोग लगावो, अन अनंत भगवान री प्रसादी चाढ़ो, अन सब भाइयों ने, सब सुणे ओने अनंत भगवान तूठवान होइयो, सबको मनोकामना पूर्ण कराइयो। हे भगवान, जो कंथा कहने वाला, सुनने वाला, होकारा देने वाला, सबको ही कल्याण हो, सबकी इच्छा पूर्ण करियो। हे भगवान, बने ब्राह्मण ब्राह्मणी ने तूठवान हुआ, बेड़ा मने ही तूठवान होइयो। हे भगवान की, अनंत भगवान की जय हो, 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 विष्णु भगवान की जय हो, विष्णु भगवान की जय हो। मैं संपूर्ण अनंत भगवान की कंथा ले।